ओ... शर्वन्न गाढान्धतमव निर्मोलगेदुमनवा स्वर्णाद्रियन्ते कङ्गुलिपतरदि पावनवनित्युविभव ना उर्विो बतुकिरुतनक भवताप दूडो निज सर्व जगद सूक्ष्मतया न मनकौषधवनु क्ष निन्द करुणाकटाक्ष वीक्षणे य तु देयनोटा भवतापदुन्दकङ्गट्टजनक तं परिवमं जुकूटा हरिभक्ति उच्चकल्पदलिमाल्प शुकनामनिन्द रूपा ऋषिपुत्रनिसि कैवल्यपथके त्यश्रवण दीप हे चन्द्रमौळिक्षण बिडदे हरिय सद्भक्तिपाशवशदि निज गन्धगालियोडगूढिपुण्य गन्धनविचार व्यसदि मनमिन्दु परमवैरा सिन्धु सागरीय पतय नोलिसे निज मन्दमतिय भव सिन्धु तारणोपाय छन्द तिलिसि श्रीकण्ठ श्रीपतिय प्रीतिगलिप गुणगानकण्ठवित्तो विषतुल्य विषयले सतत सम्मोद मनचिकित्सयितु सच्छास्त्र दिव्य पीयोषरसव मेत्त निलुमोन्दन्तरङ्ग निज शुद्धि घलिके गोत् हे ोम केश ईसर्वजगके लक्ष्मीश ईश निम्ब श्रुतिततियसारमति पूर्वपेळ्व तव कथय च लुवनुम्ब इति मितिगळि तन्नमतिय विस्तार घणि कुम्ब अद्वितीयस्थान वैदुवनु दुवनुनिन्ना कारुण्यपथविडम्ब हे लिङ्गयन्नमनदळु श्रीरङ्गवास पडिसो कामादि वैरि बाधे दन्मनवमुक्तिगो सामादि गायनव सुजन सङ्गो नेमादिताणवेनिसि भव मूलतमवनळो जगदीश जगद वृक्षवनु नाश वैदि शास्त्रोलगे हगलिरुडदे मनमग्नवाो वन्ददले करुणी समगे हरिभकुति ज्ञानवित्यमग विषय वैराग्य जोतेगे कोनेगे मन बोधविठलनङ्घ्रि खञ्ज निज भृङ्गो हागे। मनबोधविठलनं बोधविठलनङ्घ्रिगळकंज निज भृङ्गवा गोहगे मन बोधविठलनंघ्रिगळकंज निजभृङ्गवा श्रीकृष्णार्पणमस्तु